झूलेलाल। मुंहिंजो नालो गीतिका आहे। सिंधी संगत जी हीअ पेशकश आहे तव्हां ॿारनि लाइ। नारियल जूं आखाणियूं, हाथी ऐं कीली। इहा पुराणी ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु हाथी जो पेर हिकु कीली मथां अची वियो। भॻवान जी कुदरत कीली तमामु नंढे खटिया में गुज़र करे बची वई। कीली हाथी खे लड़काए चयो, मुआ माया हेॾो सारो थी वई, ॾिसी नथो वञी। जेकॾहिं मां मरी पवां हा त मुंहिंजे प्यारनि में झटकी केरु संभाले हा? हाथी कावड़ खे चयो, आहे बिगड़ी जेतिरी ऐं हली आई मूंखे सेखारण। इहा चई हाथी पंहिंजी सूंड सां कीली अहिड़ी लपक ॾिनई जो कीली वेचारी हवा में उॾामंदी हाथी जी गल में पइजी वई। कीली हाथी जी गल में चक पाती। हेॾो सारो हाथी त तुझनि टिपा ॾियण लॻो, हेठि लेटरी पाइण लॻो। कीली हाथी जी गल मां ॿाहिरि निकिरी आई। हाथी खे धमकी ॾींदे चई, किथे तमाशो, मूं तेरी जेतिरी तो जहिड़े पर्वत खे कीअं ॾाए छॾियो। ख़बरदार, ते संभाले हलिजे, हिन दफ़े तोखे छॾे थी ॾियां। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथी खे कीली खां एतिरो डप थींदो आहे जो ॾींहुं राति पंहिंजा कन पिने या हेठां होॾां उॾींदो आहे। इहो सुख लॻंदो आहे त मथां वरी रखी विकत में पइजी वञे। ॿारो कंहिंखे बि वॾाई न करणु खपे। त कीअं लॻी तव्हांखे आखाणी ॿारो? आखाणी आई न मज़ेदार? थैंक यू। सभिनि खे जय झूलेलाल।